अब्बड़ सुंदर। 4 साल हो गे लड़की खोजत, ओला झन गोठियाबे कहे, गोठियाई दे, ओ रहय तोतरा। तोतरा हे वो, जबान हकला हे। अउ तोतरा हे त लड़की मन पसंद करत हे, त हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। साधु मन पहुंचे लगे संत दरस, जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे, त करोड़ों जन्म पाप धुल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन चले लगे, पार्वती तपस्या में लीन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल देखिन तब कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस ओ? पार्वती कहे लगे, महाराज, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हूँ। तब तो संत मन कथे, बेटी, अरे जे रहे के ठिकाना नहीं हे, न खाए के चिंता, न सुते के चिंता, न काकरो अपन चिंता नहीं करे, वो मांग के खाथे, तोर का व्यवस्था करही वो? अतक सुंदर दिखत हा, तोर हम जोरदार पति खोजबो, श्रीपति, बैकुंठपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, तब कहे लगे, बाबा, हाँ, मैं शंकर जी ल पाए बर याचना करत हूँ। जनम जनम ते रगरा हमारी, अउ बरौं शंभु न तो रहवं कुंवारी। मैं शादी हूँ केवल शंकर जी संग, नहीं तो कुंवारी रही जाहूँ कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ल सुन के संत मन कथे, एला कतको भटकाबो त नहीं भटके भैया, ये अविरल भक्ति हे शिव जी बर, है नी? अउ ओकरे बर जनम धरे हे बेटी, चल तोर पिता घर में, तो ओकरे बर तोला मांगे ला आए। सही कथो बाबा? कथे हाँ। चलो, तब तो हिमाचल के राज पहुंचत हे, है नी? संत मन के स्वागत करे लग गे, है नी? गुरु जी के स्वागत करत हे सप्त ऋषि मन के हिमाचल महाराज। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। हम भी साधक बन सके देश के सम्मान का। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। संत मन के स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमाचल स्वागत करिस, आओ। अहो भाग्य हमर, हाँ, घर में आपके चरण कमल पड़ गे महाराज। कहे लगे, राजन, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमाचल कहे लगे, इही बात नारद बताय रिहिस महाराज। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के भाग में कहिके नारद हा वचन करे रिहिस हे। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कही तब तो हम फल दान करबो तब जाबो कही। देख, सियान मन बहू बेटी देखे बर गे हे, शंकर जी पार्वती नी देखे हे, न पार्वती ला शंकर जी नी देखे। पहिली उसने होय, सियान मन जेकर संग जोड़ी जांवर बना दे, ओकरे संग जीवन ल बिताय। पहिली, हाँ, नी जाने दूल्हा ला, ओमे छर्राय धुन बड़वाय ते। ओ डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही हो। कइसे? पहिली के मन देखे देखा नी होय रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा डौका में छर्राय धुन बड़वाय दाई। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो तरी डहर ओरमथे। पहिली थलकुलिया में चाहा पिए, अब पहिली चाय पिए नी, त पहिली भोग ल मेछा लगाय। अउ लगाय तेला आधा ल बांचे तेला घर वाली दे दो, टार, तो लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघ, एक ठन मेछा टाइगर अइसे घड़ी कांटा से खड़े हो जाय, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन धरा दे, ओकरे संग जीवन बिताय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गा, पहिली सियान मन जाय अउ लड़की लड़का पसंद कर दे उही मन। हव। अउ जेकर कोई नी रहय, तेकर गांव सियान मन ददा भइया बन जाथे। हव, एक झन टूरा रहय उसने गा, अब्बड़ सुंदर। 4 साल हो गे लड़की खोजत, ओला झन गोठियाबे कहे, गोठियाई दे, ओ रहय तोतरा। तोतरा हे वो, जबान हकला हे। अउ तोतरा हे त लड़की मन पसंद करत हे, त हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे ददा, कैंसिल हो गे। है नी? हाँ, सियान मन कथे, "एकर जुग जोड़ी जोड़ देबो कथन जी, ये तो गोठियाई देथे।" हाँ, वो तोतरा टूरा अउ कहिथे, "एक घांव अउ तोलन बबा," कथे, "नी जान, हमर जबान ला काटत दो," कहा। बर बिहाव होत रहितिस त हम तोतरात रहते जीवन भर। ए दारी नी दो गोठियाव गा किसे, आखिरी बार हे। ये दारी कहीं कैंसिल होही ते जीवन में लड़की नहीं खोजन तोर बर। अब गिन गा एक जगह मोट डांट लड़की, इहिंचे आगे बसना में। जोरदार हे कि लड़की मोट डांट कहा। हे नहीं, अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। ओला झन गोठियाबे कहे रहा टूरा ला। अउ उसने सुनिस तहन लड़की के ददा कथे, हाँ, बेटी, जा चाय नाश्ता बनाबे कि। अउ चाय नाश्ता बनाए चल दिस गा। लड़की के ददा ओ टूरा ल पूछ पारिस, का नाम हे बेटा तोर नाम? कहे, ओला झन गोठियाबे कहे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लड़का नी गोठियाइस। फेर पूछिस, तोला कथों बेटा, का नाम हे तोर नाम? वो नीच बोलिस, अउ नी बोलिस तब लड़की के ददा कथे, इसने में कोंदा ओंदा हे का ददा? अउ कोंदा हे का कही तान एक झन, अउ सियनहा रहत हे कथे, कोंदा ओंदा नी होय गा। कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उसका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मंगलवार है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपास रथे, हाँ, अउ उपास रथे, काकरो सन गोठियाए नहीं, हाँ, ना खाए नहीं कि दिस गा। ओतकी जुवार छोकरी सेव केरा नाश्ता लानत रहा। अब ये डोकरा का कहाथे, आज उपास रथे, ना बोले नहीं, ना खाए नहीं, के ससुरा कथे, हत तो रे जा रहा डोकरा। भले नहीं गोठियाए जातिस, खवई पियई कार बंद करत होही। सब झन नाश्ता ल खा लिन, टूरा ल नी दिन गा। त कतका जुवार खाही कथे, दिन बुड़ही आरती करही त खाही। वो टूरा कथे, दिन ल बुड़न दे, त दमोरहूं किस। अउ उपास रतिस ते बने पूजा करतिस ददा। अगरबत्ती तुलसी चौरा म खोंच दिस, अउ बइठ के खाए बर पतरी जठई, यह झोंका हे भात। डोकरा मन कथे, कइसे खान दे ना, नाश्ता करन नी दे बिचारा। हे नी त जवनहा खवई कबे अउ डोकरा मन के। हवे, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गा। हे नी, अउ डोकरा मन थथेलाथे। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस गा रसोई डहर ले। अउ जइसे रसोई डहर ले निकलिस हे, तब वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगरई तेल टूरा ल झन गोठियाबे कहे रहा। वो छुछू आघू आघू आथे छुछंदर हा। अउ गरगर गरगरई अउ पतरी वतरी नहक नुका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कपड़ा भीतरी खुसरही त गुरगुरासी नी लागी गा। वो टूरा उठ के, तू तू, तू तू, तो तोतरा हे काला छुछू कही हो। तू तू, तू तू किहिस गा। अउ तू तू किहिस तब तो ये टूरी भात धर रहा ते छोकरी कथे, तू तू नी होय, मुतवा ए। सियान मन खात रहा ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये तू तू कहाय, मुतवा कहाय, सियान मन खात रहा तेल पतरी मुलक डारिन। एक झन डोकरा कथे, कार गोठियाइस हो यार, कथे, अच्छा करिस गोठियाइस ते। नी सुनत हस, तू तू कथे, मुतवा कथे तेला। इसने जी कथे, हव, ये टूरा तोतरा हे, त इसने वहू तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन कथे, सबके जोड़ी जांवर बनाथे भगवान हा। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात है सुंदर।